हाँ। लगे अन्ती दव, दव कत्था, लगे इन्ना जे रई 10th class ता जे रई मेन्ता जे रइन जे रई, रइन मंजकी रई, ठीक रई। आ रइन नू जे रई इन्ना ता मेन्ता बरआ, होरमर गे बरआ लक्की रई कि, ठीक रई, एकासे एकासे रइन बरचकी रई, अन्ने लेखा होरमर गे मेन्ता हूँ बरआ लक्की रई। इन्ना 17 फरवरी 2026 गही 10th class गही जे रई कुँड़ुख़ गही रई आद रइन मंजकी रई। अरा इन्ना जे मेन्ता जे बरचकी रई अइय्या नू दिम उतारा हूँ चिअना मंजा। तो ई करने एम्है गुसन जे रई मेन्ता मल्ला, पहें जोक ख़द्दर गुसन कत्था उठी मंजा आर तंग्है घोख ती एंगन जोक जोक मेन्ता हूँ तेंगियर, अरा एंग्है ती मेंजर। तो आ ख़द्दर ती ख़क्खरका जे मेन्ता रई, अदी गही उतारा एन इसन चिआ लक्कदन, उइया लक्कदन। इदी गही फायदा ईद ख़क्खरो कालो कि ने इदी गही मेन्ता कमचका रअनर या रइन चिचका रअनर, आर हूँ अख़ा ओंगनर कि इदी गही मेन्ता गही उतारा एन्दरा मनो। अरा बरना उल्ला चाड़ नू हूँ आर अख़ोर कि बरना मेन्ता जे रई, बरना रइन जे मनो 2027 नू, होले एकस एकस मेन्ता गुट्ठी मेन्नर। इदी गही पत्त नू हूँ कत्था मना ओंगे। लेकिन अन्ती नाम एरोत एन्दरा एन्दरा मेन्ता रई, ई जमा मेन्ता जे रई, एंगा ख़द्दर गही घोख ती ख़क्खरकी रई, ख़द्दर तंग्है बक ती, तंग्है घोख ती घोखा घोखा एंगन तेंगकनर, अदिन इदिन इसन ओन्दरका रअदन एन। ठीक रई? लेकिन अन्ती, अगुवारदत। उर्मी ती मुन्द जे मेन्ता रई, इदिन नेलखा रई कि ख़ोख़ा बक गही बिड़दो बक तेंगा। ईद मेंजकानर, ख़ोख़ा बक गही बिड़दो बक तेंगा। तो एन्ने लेखा नू ख़ोख़ा बक गही बिड़दो बक एन्दरा मनो, आद रई मुन्द। ख़ोख़ा गही बिड़दो एन्दरा मनो, आद रई मुन्द। ठीक रई? तो ख़ोख़ा गही बिड़दो एन्दरा मनो, मुन्द। एरा जोक जोक आलर इसन अंड़सा लक्कानर, ठीक रई? अनित उराँव, मंजू बाखला, एन्ने लेखा होरमर अंड़सकादर, ठीक दव। तो एन्ने लेखा हूँ कत्था उठी मना लक्की रई। वेरी गुड, बहुत बढ़िया। और एन्ने लेखा दिम रई, अक्कुन आरो मेन्ता एरोत। पोसना बक गही बिड़दो बक तेंगा। इदिन मेंजका रअनर कि पोसना बक गही बिड़दो एन्दरा मनो। तो पोसना बक गही बिड़दो एन्दरा मनो तेंगा। पोसना बक गही बिड़दो रई, बक रई पिटना। पोसना बक गही बिड़दो बक रई पिटना। पोसना बक गही बिड़दो एन्दरा मनो, पिटना। पोसना बक गही बिड़दो एन्दरा रई, आद रई पिटना। ठीक रई? लेकिन बहुत ढेर दव कना ले। अक्कुन आरो मेन्ता एरोत। एन्ने लेखा दिम आरो रई, ओन्टा गिसो इंजो ख़ाड़न उटई। ओन्टा गिसो इंजो ख़ाड़न उटई। एन्ने लेखा मेन्ता मेंजका रअनर, अरा इदी गही बक तली, उतरा तली, सुई। ओन्टा गिसो इंजो ख़ाड़न उटई, इदी गही उतारा तली, सुई। ले कोड़े अन्ती, आरो एरोत, खुड़ती बक गही बिड़दो बक तेंगा। इद बरचकी रई हनी मेन्ता, इदी गही उतारा रई, खुड़ती बक गही यानी बिड़दो एन्दरा मनो, तो खुड़ती बक गही बिड़दो बक मनो लोहाड़ी। खुड़ती नू ओना, आ बेड़ा नू फिर लोहाड़ी नू ओना। तो खुड़ती बक गही बिड़दो बक लोहाड़ी मनो। ले दव कना ले, आरो एरोत, इबड़ा से जो मेन्ता रई 2026 रइन नू बरचकी रई 10th class की नू, अदी लेखा दिम एरोत, आरो ओन्टा कत्था और तेंगोन कि ने ने उत्पाद सिपाही की तैयारी नना लक्कनर, are 10th class ता जे भी मेन्ता रई अदिन एरा, आर अजगुत इदिन ईद बरो। 10th class ता सिलेबस निंग्है उत्पाद सिपाही ता सिलेबस रई। मेच्छा पेल्लो कुक्क ती धनवी। इदी गही उतारा एन्दरा मनो तेंगा, मेच्छा पेल्लो कुक्क ती धनवी। एकाद रई मेच्छा तेंगा से। अरा एन्ने लेखा मेना हूँ एंगा ख़क्खरकी रई, एन एरका तो मल रअदन। मेच्छा के पेच्छा एन्ने लेखा मंजा केरकी, आद मिसप्रिंटिंग मनो होते, ख़द्दर तेंगा लगे एंगन कछनखरआ लगे, पहें एन बल्ला लक्कदन कि एन्दरा रई, मेच्छा रई कि पेच्छा रई। अदिन मेना लगे पेच्छा पेल्लो, हनु पेच्छा पेल्लो तो मला मनो, मेच्छा पेल्लो मना ओंगी। तो एन्दरा एन्दरा ऑप्शन रहचा, हन बाचर कि एन तो हनी एड़ा चिचकादन। तो भाई दिक मनो। तो मेच्छा पेल्लो कुक्क ती धनवी इदी गही उतारा तली केड़ा मन। केड़ा मन नू मइय्याँ मइय्याँ ख़ांजी, अरा इदिन अख़ा कला, अख़दर दिनी, लेकिन कोड़ेन्ती। एन्ने लेखा दिम और मेन्ता बरचकी रई, महरस अरा भक्तस, महरस अरा भक्तस टीप नेखाय टूड़का तली। इदिन एरा लो सिलेबस नू चिचका रई। महरस अरा भक्तस टीपन टूड़का रअदस इग्नासियुस ख़लख़ो। महरस अरा भक्तस टीपन टूड़का रअदस इग्नासियुस ख़लख़ो। एरा ढेर बग्गे आलर बरआ लक्कन, कमेंट नना लक्कन, नीन हूँ बग्गे ती बग्गे कमेंट नना, ने ने एरा लक्कदर जमा आलर इसन कमेंट नना तेंगा गुट्ठी। लेकिन ती फिनु एन्ने लेखा दिम रई मेन्ता, छैना भैना टीप नेखाय टूड़का तली। ई छैना भैना टीपन चिचका रअदर, अयुन तेंगका हूँ रई एन्दरा रई, तो छैना भैना टीप नेखाय टूड़का तली, छैना भैना टीप जे रई आद प्रभु सहाय तिर्किस गही टूड़का तली। तो छैना भैना टीप नेखाय टूड़का रई, प्रभु सहाय तिर्किस गही टूड़का तली। अरा कैलस अरा बंकी टीप नेखाय टूड़का तली। एन्ने लेखा हूँ मेन्ता बरचकी रई, आ मेन्ता नू मेंजका नर कैलस अरा बंकी टीप नेखाय टूड़का तली। कैलस अरा बंकी टीप जे रई आद जूलियस तिग्गस गही टूड़का तली। तो कैलस अरा बंकी टीप नेखाय टूड़का तली, ईद जूलियस तिग्गस गही टूड़का तली। एन्ने लेखा दिम मेन्ता बरचकी रई, कुक्कोस अरा बछरू, कुक्कोस अरा बछरू टीप नेखाय टूड़का तली, कुक्कोस अरा बछरू टीप नेखाय टूड़का तली। ई टीप जे रई, ई टूड़का तली, नेखाय टूड़का तली, ईद रई जयंती फ्लोरा तिग्गा। कुक्कोस अरा बछरू टीप नेखाय टूड़का तली, ईद जयंती फ्लोरा तिग्गा गही टूड़का तली। दौ अन्ती एन्ने लेखा दिम, एरा, नौरी टीप, नौरी टीप नेखाय टूड़का तली, नौरी टीप जे रई, आ टूड़का तली निर्मल मिंजस गही। नौरी टीप नेखाय टूड़का तली, नौरी टीप जे रई आद निर्मल मिंजस गही टूड़का तली। एन्ने दिम रई मेन्ता बरचकी रई, अड्डे एरना। इदे ओन्टा कत्था रई मेंजका नर एन्दरा रई तेंगा, अड्डे एरना एन्दरा मनो। अड्डे एरना रई खीस नन्ना, खिसार ननके नेरा लक्कद बाते के एंगन अड्डे अमा एरा। इदी माने मंजा केरा एंगन खिसारा दरा अमा एरा। तो इदिन इदी कत्था रई, लेकिन ती आगो बुझो बुझो लेखा। फिर रई बई तुर्रा कत्था रई, अड्डे एरना। ठीक रई। तो एन्ने लेखा दी रई, मुक्का बक गही हिन्दी नू एन्दरा मनी। एरा, एन तेंगका रहचकन सिलेबस जो बरचकी चाहिए, तेंगका रहचकन के एन्दरा गे तर्जुमा मनो, अन्ने लेखा हिन्दी ती कुँड़ुख़, कुँड़ुख़ ती हिन्दी हूँ मना ओंगी। तो एन्ने लेखा तर्जुमा नना गे बरचकी रई, तो एन तेंगका रअनर, मुक्का बक गही हिन्दी नू एन्दरा मनी। तो मुक्का बक तो नाम अख़दत, एन्दरा मनो, मुक्का बक जे रई, अदिग जे रई अर्थ मनो, औरत, मुक्कन जे रअनर हिन्दी नू बअनर औरत। ठीक रई, बहुत दौ कोना ले कमेंट उठे नन्ते कला। एन्ने दिम बक रई, ओत्था बक गही बिड़दो बक एन्दरा मनो, ओत्था गही नेब्बा। ओत्था बक गही बिड़दो बक एन्दरा मनो, आद रई नेब्बा। इदी गही उतारा मनो नेब्बा। एन्ने दिम रई, झुंड बक गही बिड़दो बक एन्दरा मनो, तेंगा इदिन, झुंड बक गही बिड़दो बक एन्दरा मनो, अदी गही रई उतारा पंगे। झुंड बक गही बिड़दो बक एन्दरा मनो, आद रई पंगे। दौ कोना ले, लेगेन ती आगू बढ़रोत। ओक्कना बक गही बिड़दो बक तेंगा। ओक्कना बक गही बिड़दो बक एन्दरा मनो, ओक्कना बक गही बिड़दो बक मनो इजना। ठीक रई? ओक्कना बक गही बिड़दो बक मनो इजना। ठीक रई? चोन्हा बक गही बिड़दो बक तेंगा। चोन्हा बक गही बिड़दो बक तेंगा। एन्दरा मनो? चोन्हा बक गही बिड़दो बक एन्दरा मनो? खाड़ना। निके चोन्हा नलख ना तो खाड़ना नलख मनी काली। खाड़ना मल रई निकिरिन हूँ होरमर संगे चोन्हा नन्ना रई। तो चोन्हा बक गही बिड़दो बक एन्दरा मनो? खाड़ना। एन्ने दिम रई मोजखन। मोजखा जे रई, मोजखन हनी मोजखन बक गही बिड़दो बक। एन्ने लेखा बरचकी ची, मला। ईद रहचा मोंजखा बक गही बिड़दो बक मला, मोंजखन बक गही हिंदी एन्देर रहचा, इसन गलत टूड़रा केरकी रई, ठीक है, टाइपिंग मिस्टेक रई। तो मोंजखा बक जे रई, अदिगी हिंदी बक, हिंदी एन्देर मनो धुआं, मोंजखा। हाँ? एन्ने लेखा इदरा इदिन बरचकी रई। लगभग लगभग एंग्है सन जित्ता मेन्ता रहचा, आद मुंजरा केरा। नीम एन्ने लेखा मेन्ता अरु नीम तैया ओंगदर एंग्है सन टूड़के निंग्है घोख ती घोखादर तेंगा, एन्दरा एन्दरा मेन्ता बरचकी रई, ईमेल नू एड्रेस नीम टूड़ा लोहा, pankajkujur@gmail.com। एन्ने लेखा नीम नना ओंगदर। ठीक रई, तो इदिगे नीम हनी ईमेल एंग्है सन ननके पंकज, मला, एंग्है जे ईमेल एड्रेस रई, pankajsirclassroom@gmail.com। ठीक रई, इसन नीम ईमेल ननके, आर निम्है जे हनी जे भी मेन्ता रई, अदिगे उतारा एन चिओन। अक्कुन जे जे एंग्है सन मेन्ता एंगा ख़क्खरा, इन्ना गुट्ठिन जे जे ख़द्दर एंगन तिंगियर, अदिगे एन उतारा एन चिचिकलकन। तो एन्ने लेखा अदिगे क्लास 12 गही हूँ निमा रइन मनो, अदिगे हूँ मेन्ता नीम एंग्है सन तैया ओंगदर, अगर पहें ई जे मेन्ता रई आद बहरी मला उरखकी रई एग्जाम सन हॉल ती, ख़द्दर यानी जे मेन्ता जे रहचा, अइय्या नू अदी उतारा टूड़ना रहचा, हने मेन्ता ख़क्खरा पोल्ला, पहें अगर इदिगी ख़क्खरना होले नू हुरमी जे मेन्ता रई अदिगी उतारा एन तेंगोन देहकन। लेकिन अन्ती अगर एन्ने लेखा ढेर बग्गे मेन्ता ख़क्खरो तो होले एन इदी संगे कत्था हूँ नना ओंगदन। आसरा ननके एन्ने लेखा और भी क्लास मनते रओ। ई बादरा एन इदिगे एन जरा से मुंजा लक्कादन, ले होरमारिन धइन बाखदन एन, ठीक रई।